ಕಲ್ಯಾಣ ವಿಶ್ವದ ಕಲ್ಯಾಣ ವೆಂಕಟೇಶ ಕಲ್ಯಾಣ ವಿಶ್ವದ ಕಲ್ಯಾಣ పాల్గొన్న భక్తులందరూ కూడా సంకల్పం చెప్పుకోవాల్సింది. నేను చెప్పిన విధంగా అందరూ తిరిగి చెప్పగలను. శ్రీ గురుభ్యో నమః. శ్రియః కాంతాయ కళ్యాణ నిదగే నిదగేర్తినాం శ్రీ వెంకట నివాసాయ శ్రీనివాసాయ తే నమః. శుక్లాంబరధరం విష్ణుం శశివర్ణం చతుర్భుజం ప్రసన్నవదనం ధ్యాయేత్ సర్వవిఘ్న ఉపశాంతగే. హరి ఓం. శ్రీ గోవింద గోవింద గోవింద. అస్య శ్రీ భగవతో మహాపురుషస్య శ్రీ మహావిష్ణోః ఆజ్ఞగా ప్రవర్తమానస్య అద్య బ్రహ్మణః ద్వితీయ పరార్థే శ్రీ శ్వేతవరాహ కల్పే వైవస్వత మన్వంతరే కలియుగే ప్రథమ పాదే జంబూద్వీపే భారతవర్షే భరతఖండే శతాబ్దే మేరోః దక్షిణే పార్శ్వే శ్రీ ఆదివరాహ క్షేత్రే వెంకటాచలే శ్రీ శ్రీనివాస స్వామినః దివ్య సన్నిధౌ అస్మిన్ దేశే వర్తమానేన వ్యావహారిక చాంద్రమానేన ప్రభవాది షష్ఠి సంవత్సరాణం మధ్యే శుభనక్షత్ర శుభయోగ శుభకరణ ఏవం గుణ విశేషణ విశిష్టాయాం అస్యాం శుభతిథౌ శ్రీ శ్రీనివాస స్వామినః ప్రీత్యర్థం మమ గోత్రోద్భవస్య. భక్తులందరూ కూడా మీ యొక్క గోత్రం చెప్పుకోవాలి. నామధేయస్య, ఇప్పుడు మీ పేరు చెప్పుకోవాలి. ధర్మపత్ని సమేతస్య, ఇప్పుడు మీ భార్య పేరు చెప్పుకోవాలి. సహ కుటుంబానాం, ఇప్పుడు కుటుంబ సభ్యుల పేర్లు కోరికలను ప్రార్థనలు స్వామివారికి విన్నవించుకోవాలి. సహ కుటుంబానాం క్షేమ స్థైర్య ధైర్య వీర్య విజయ అభయ ఆయుః ఆరోగ్య ఐశ్వర్యానాం అభివృద్ధ్యర్థం ధర్మార్థ కామ్యమోక్ష చతుర్విధ పురుషార్థ ఫలసిద్ధ్యర్థం ఇష్ట కామ్యార్థ సిద్ధ్యర్థం శ్రీ శ్రీనివాస స్వామినః
ಕರುಣಾಕಟಾಕ್ಷ ವೀಕ್ಷಣ ಪರಿಪೂರ್ಣ ಸಿದ್ಧ್ಯರ್ಥಂ ಲೋಕಕ್ಷೇಮಾರ್ಥಂ ಶ್ರೀಭೂಮಿನೀಲ ಸಮೇತಸ್ಯ ಶ್ರೀ ಶ್ರೀನಿವಾಸ ಸ್ವಾಮಿನಃ ಕಲ್ಯಾಣೋತ್ಸವಂ ಶ್ರೀ ವೈಖಾನಸ ದಿವ್ಯ ಆಗಮೋಕ್ತ ಪ್ರಕಾರೇಣ ಅಹಂ ಆಚಾರ್ಯ ಮುಖೇನ ಕಾರಯಿಷ್ಯೆ ಸರ್ವಂ ಶ್ರೀ ಶ್ರೀನಿವಾಸಾರ್ಪಣಮಸ್ತು. ಶ್ರೀ ವೆಂಕಟೇಶ ಚರಣೌ ಶರಣಂ ಪ್ರಪದ್ಯೆ. ತಿರುಗಿರಿಯ ವೆಂಕಟನಾಥನ ಕಲ್ಯಾಣೋತ್ಸವ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಮಂಗಳಕರವಾಗಿ ಪ್ರಾರಂಭವಾಗಿದೆ. ಭಕ್ತಜನ ಸಂದೋಹ ಶ್ರೀನಿವಾಸನ ಕಲ್ಯಾಣೋತ್ಸವ ಸೇವೆಯಲ್ಲಿ ಭಾಗಿಯಾಗಲು ಪರಿಪೂರ್ಣವಾದಂತಹ ಮನಸ್ಸಿನಿಂದ ಸಂಕಲ್ಪಪೂರ್ವಕವಾಗಿ ಆಸೀನರಾಗಿದ್ದಾರೆ. ಕಲ್ಯಾಣೋತ್ಸವ ಅಂಗಭೂತವಾದ ಎಲ್ಲ ಪ್ರಕ್ರಿಯೆಗಳನ್ನು ನಿರ್ವಹಿಸುವುದಕ್ಕಾಗಿ ಅರ್ಚಕರು ದೀಕ್ಷಾಧಾರಿಗಳಾಗಿ ಪರಮಾತ್ಮನ ಸೇವೆಯನ್ನು ಭಕ್ತರ ವತಿಯಿಂದ ಪರಮಾತ್ಮನಿಗೆ ಮಾಡಲು ಸಿದ್ಧರಾಗಿದ್ದಾರೆ. ಪರಮಾತ್ಮನ ಹಾಗೂ ಶ್ರೀದೇವಿ ಭೂದೇವಿಯರ ವಿಗ್ರಹಗಳನ್ನು ರಮಣೀಯವಾದಂತಹ ವಸ್ತ್ರಗಳಿಂದಲೂ ಪುಷ್ಪಗಳಿಂದಲೂ ಅಲಂಕರಿಸಿದ್ದಾರೆ. ಮುಂದೆ ನಡೆಯುವಂತಹ ವಿಶ್ವಕ್ಸೇನ ಆರಾಧನಾದಿ ವಿಧಿಗಳನ್ನು ವೀಕ್ಷಿಸೋಣ. ಶ್ರೀನಿವಾಸನ ಪರಿಪೂರ್ಣವಾದಂತಹ ಕೃಪೆಗೆ ಪಾತ್ರಭೂತರಾಗೋಣ. ಮಂಗಳಮಯನಾದಂತಹ ಶ್ರೀನಿವಾಸನು ಎಲ್ಲ ಭಕ್ತರನ್ನು ಅನುಗ್ರಹಿಸಲಿ. ಸರ್ವರಿಗೂ ಶುಭವಾಗಲಿ. ಶ್ರೀ ವೆಂಕಟನಾಥನ ಕೃಪೆ ಸರ್ವರಿಗೂ ಪ್ರಾಪ್ತವಾಗಲಿ. ತದೇವ ತಾರಾಬಲಂ ಚಂದ್ರಬಲಂ ತದೇವ ವೇದ್ಯಾಬಲಂ ದೇವಬಲಂ ತದೇವ ಲಕ್ಷ್ಮೀಪದೇ ಗಣೇಕಂ ಸ್ಮರಾಮಿ ಶ್ರೌತಸ್ಮಾರ್ತಾದಿಕಂ ಕರ್ಮ ನಿಖಿಲಂ ಯೇನ ಸೋತೃತಂ ತಸ್ಮೈ ಸಮಸ್ತವೇದಾರ್ಥಪದೇ ವಿಕನಸೇ ನಮಃ. ಶ್ರೀಲಕ್ಷ್ಮೀವಲ್ಲಭಾರಂಭಾಂ ವಿಕನೋ ಮುನಿಮಧ್ಯಮಾಂ ಅಸ್ಮದಾಚಾರ್ಯಪರ್ಯಂತಾಂ ವಂದೇ ಗುರುಪರಂಪರಾಂ. ಭಗವತೋ ಬಲೇನ ಭಗವತೋ ವೀರ್ಯೇಣ ಭಗವತಸ್ತೇಜಸಾ ಭಗವತಃ ಕರ್ಮಣಾ ಭಗವತಾನುಗೃಹೀತೋ ಭಗವತಾನುಧ್ಯಾತೋ ಭಗವಂಧ್ಯಾತ್ವಾ ಭಗವತ್ಕರ್ಮ ಕರಿಷ್ಯಾಮಿ ತದ್ಭಗವಾನುನ್ನಿತಾಂ ಪ್ರಾಣಾನಾಗಮ್ಯ. अस्यां श्रुतो श्रीभगवदाज्ञया भगवत्कैङ्कर्यरूपं श्रीमन्नारायणप्रीत्यर्थं वसुदेवदेवस्य भगवतो नारायणस्य श्रियपदे पुरुषोत्तमस्य श्रीमद्गलाण्डकोटिब्रह्माण्डनायकस्य शेषाचलनिवासनः श्रीभूमिनीलासमेत श्री श्रीनिवासस्वामिनः प्रीत्यर्थं श्रीवैकानसभगवच्छास्त्रोक्तमार्गेण लोककल्याणार्थक्रियमाणवैवाहिकमहोत्सवकर्माङ्गं सद्योगकर्माङ्गं रक्षाबन्धकर्माङ्गम् उपासनाग्नौ आहारकर्माङ्गं माङ्गल्यकर्माङ्गं प्रधानहोमकर्माङ्गं राजहोमकर्माङ्गं सर्वोपकरणशुद्ध्यर्थं वृद्ध्यर्थं सर्वत्र प्रोक्षणार्थं पुण्यावाचनं करिष्ये. आदौ विश्वक्सेनाराधनं करिष्ये. तदङ्गं करकाराधनं करिष्ये. ओं धारा समानुशेषो सरत्सरित्स परिपूरितेषो अपविष्टयुक्तागं सुरगं शर्मा हितमापशिवा श्रुतमा शान्ता शान्तमा शिवा श्रुतमा पूता पूतमा पुण्या पुण्यतमा मेध्या मेध्यमा अमृता अमृतसाः भूता पुनर्पवित्रेण भूता सूर्यस्य रश्मिः. ओं एते शतं वरुणगे सहस्रं मिक्तिका पाशाविताः पुरुत्रा ते द्विष्णुर्विश्वे देवा अमुञ्चमृतस्वस्त्या करके पाञ्चभौतिकमावाहयामि जले वर्णमावाहयामि प्रजे समावाहयामि रक्ताम्बरमावाहयामि नरस्पतिमावाहयामि वरुणाग्रमः इदमासनं वरुणाग्रमः पाद्यं समर्पयामि यज्ञं समर्पयामि आचमनीयं समर्पयामि वरुणाग्रमः पुण्यपुष्पैः पूजयामि वरुणाग्रमः गुडोपहारं निवेदयामि ताम्बूलं समर्पयामि वरुणाग्रमः सर्वोपचारान् समर्पयामि विश्वक्सेनं चतुर्बाहुं शङ्खचक्रसमन्वितं जगापतिं सुरङ्गकेतुं सुपुष्परथवाहनम् ओमाग्नेयोगस्मादुजामहेत्ता विश्वे सदात्वं मगितोऽनुशम्भो वरिन्दत्तां प्रेषामधीशावदानामनादिः यामेशस्तां दरितां दधातो पद्माकरमण्डले ओं शक्तिरमवाहयामि शान्तमवाहयामि परमवाहयामि अमितमवाहयामि विद्यानभयनमवाहयामि पत्नीं सूत्रवतीमवाहयामि वामे जयामवाहयामि विश्वक्सेनाग्रमः
इदमासनं विश्वक्षेनागर्मः पाद्यं समर्पयामि यज्ञं समर्पयामि आचमनीयं समर्पयामि विश्वक्सेनागर्मः पुण्यपुष्पै पूजयामि विश्वक्सेनागर्मः गुडोपहारं निवेदयामि ताम्बूलं समर्पयामि सर्वोपचारान् समर्पयामि भवद्गुरुज्ञातः सुपुण्याहं वाचयिष्ये वाच्यतां सुपुण्याहं करोमि पुरश्वा प्रोक्षितम् अस्तु प्रजापतिप्रगतां भगवान् प्रजापतिः सां यन्तघोराणि सां यन्तपापानि सां यन्त्वादीतयः शुभानि वर्धन्तां शुभानि सां यन्तघोराणि सां यन्तपापानि सां यन्त्वादीतयः शुभानि वर्धन्तां शुभानि सां यन्तघोराणि सां यन्तपापानि सां यन्त्वादीतयः शुभानि वर्धन्तां शुभानि अतो देवा अवन्तु नागतो विष्णुर्विचक्रमे पृथिव्या सप्तदाभिः कृतं विष्णुर्विचक्रमे त्रेधानि तदे पदं समोढमस्य भागं सुरे त्रीणि पदा विचक्रमे विष्णुर्गोपा अदाभ्यः ओ धर्माणि धारयन् विष्णोः कर्माणि पश्य जगतो वदानि वस्पसे इन्दः सगज्जस्सका तद्विष्णोः परमं पदकं सदा पश्यन्ति सूरयः दिवि वचक्षुराततं तद्विप्रासविपण्यवो जाग्रवाकं वस्य विन्दते विष्णोर्यत्परमं पदं भद्रं कर्णेभिः शृणुयामदेवा भद्रं पश्येमाक्षविजत्राः शरीरङ्गैः सुष्ठुवागं दस्तनोभिर्वशेम देवगितं गदागुः गतमिण्डशरदो अन्तिदेवागत्रानश्चक्राजरसं तनूनां पुत्रासो यत्र पितरो भवन्ति मानो मद्यारीरिषता गुर्गन्तोः अदित्योऽन्तरिक्षमधर्माता सविता सपुत्रः विश्वे देवादितिः पञ्चजनामयितज्जदुर्जनित्वं यत्पुण्यं नक्षत्रवेदावविषं यदा वै सूर्यमुदेति अथ नक्षत्रं नयति यावत्सूर्यो गच्छेत् यत्तज्जगण्यं पश्येत् तावद् यत्कारी स्यात् पुण्याः एव कुरुते प्राणानागम्याम् अस्यां श्रुतो श्रीश्रिनो स्वनः वैवाहिकमहोत्सवकर्माङ्गं पुण्याकर्णि पुण्यां भवन्तो अभ्रवन्तो पुण्याहं कर्मणोऽस्तु पुण्यां भवन्तो अभ्रवन्तो पुण्याहं कर्मणोऽस्तु पुण्याहं भवन्तो अभ्रवन्तो पुण्याहं कर्मणोऽस्तु स्वस्ति न इन्द्रवृद्धस्वास्तु न पूषा विश्ववेदाः स्वस्ति नस्तार्क्षो अरिष्णवे स्फुरतु ददातु प्राणानागम्याम् अस्यां श्रुतो श्रीश्रीनिवासुनः वैवाहिकमहोत्सवकर्माङ्गं पुण्याकर्णि पुण्यामस्ति भवन्तो अभ्रवन्तो कर्मणे स्वस्ति पुण्यामस्ति भवन्तो अभ्रवन्तो कर्मणे स्वस्ति पुण्यामस्ति भवन्तो अभ्रवन्तो कर्मणे स्वस्ति रथ्यास्महव्यै नमसो सद्या मित्रं देवं तथेगन्नो अस्तु अनुराधानविषा वर्धयन्तः तदञ्जीविमृतस्वीराः प्राणानागम्याम् अस्यां श्रुतो श्रीश्रीनिवासुनः वैवाहिकमहोत्सवकर्माङ्गं पुण्याकर्णि पुण्याहं वृद्धिं भवन्तो अभ्रवन्तो कर्मरजितां पुण्याहं वृद्धिं भवन्तो अभ्रवन्तो कर्मरजितां पुण्याहं वृद्धिं भवन्तो अभ्रवन्तो कर्मरजितां वृद्धिः समृद्धिः पुण्याहं समृद्धिः आपोगिष्टावगाभुवस्थानभूर्जधातनाम् आपो जनयता जनः पवमानस्ववर्जनः पवित्रनिदर्शनिः यः पोता सुपुनातमां पुनन्तु महादेव जनाः पुनन्तमनवोधिगां पुनन्त विश्व आगमः तदवेद पवित्रवते पवित्रेण पुनाहिमां शुक्रेण देवतीत्यत् अग्ने कृत्वा कृतो कुम्भृणो यत्ते विविक्तमक्षिषि अग्नवितमन्तरां ब्रह्मतेन पुनीमहे उभाभ्यां देवसवितः पवित्रेण सवेन च इदं ब्रह्म पुनीमहे वैश्वदेवी पुनति दैव्याघात् यस्यै बह्वे स्तनवो वीतपुष्टाः तगावन्तसमाद्येषु वयज्ञस्यामतगौरहीनां वैश्वनरो सविर्मा पुनातो वातप्रायणे शिरोमगो भूः द्यावा पृथिवी पयसापयोभिः कृतावरी यज्ञे मा पुनीतां बृहद्भिः सविदस्त्रुभिः वरजिष्टैर्देवन्नभिः अग्ने दक्षैः पुनाहिमां हेण देवा अपुनतां येनापो दिव्यङ्गसः तेन दिव्येण ब्रह्मणा इदं ब्रह्म पुनीमहे यः पावमानीरत्येति क्षिभिस्सम्पृतकम्बसं सर्वकं सबूतमश्नाति स्वयुतं मातरिष्वणा अवमानीर्यो अद्येति क्षिभिस्सम्पृतकम्बसं तस्मै सरस्वती दुहे क्षीरकं सर्पिर्मधोदकं पवमानी स्वश्चगनी ऋतगाही पयस्वती क्षिभिस्सम्मृतोरसः ब्राह्मणे स्मृतकं विदं पवमानीर्दिशन्तनः इमं लोकमदो अवं कामान् समर्दगन्तुनः देवैः समावृताः पवमानी स्वश्चगनी ऋतगाही कृतश्चितः क्षिभिस्सम्मृतोरसः ब्राह्मणे स्मृतकं विदं येन देवा पवित्रेण आत्मानं पुनते सदा तेन सहस्रधारेण पवमान्यः पुनन्तु मां प्राजापत्यं पवित्रं यतोऽद्यामगं विरण्मयं तेन ब्रह्मविदो भयं भूतं ब्रह्म पुनीमहे इन्द्रस्वनेति सगमा पुनातो सोमस्वस्त्या वरुणः समीच्या यमो राजा प्रवृणाभिः पुनातमां चतवेदामोर्जगन्त्या पुनातो तच्छम्यो रावृणीमहे गातुं विज्ञागां गातुं विज्ञपतगे
दैवी स्वस्तिरस्तु नः स्वस्तिर्मानुषेभ्यः ऊर्ध्वं जिगातु भेषजं षण्णो अस्तु द्विपदे सञ्चतुष्पदे ॐ शान्तिः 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 प्राच्यां च देवारित्यजो माप्यगन्तां दक्षिणागां दिजिमागां पितरो माप्यगन्तां प्रतीच्यां दिशिग्रहां वृषभो माप्यगन्तामुदीत्यां दिस्या भवोषधयो वनस्पतयो माप्यगन्तामूर्ध्वागां दिशिग्रस्संवत्सरो यज्ञधर्माप्यगन्ताम् अतो धराधरेर्नागेभ्यो माप्यगन्ताम् अनोरणीयान् महतो महीगानात्मा गुहागां निगितो सुजन्तोः तमकृतं पश्यति वीतसोपो धातुप्रसादात् महिमानमीशं सप्त प्राणा प्रवन्ति तस्मात् सप्ताच्युतः समितः सप्त जिह्वान् सप्त इमे लोका इहृचरन्ति प्राणा गुहासगां निगिताः सप्त सप्तान् अतः समुद्राकरयः सर्वेऽस्मान् स्यन्दन्ते सिन्धवः सर्वरूपाः अतश्च विश्वावौषधगोरसाश्च येनैष भूतस्तुष्टत्यन्तरात्मा ब्रह्मा देवानां पदवी कवीनां षड्विप्राणां महिषो मृगाणां सेनो गर्धा नागस्वधर्वनागं सह पवित्रमर्त्येति रेभन्ने पुरुणागनाविषक्सेनाग्रमः पुनः पाद्यं पुनर्घ्यं पुराचर्यं समर्पयामि यथासकं यथास्थानं प्रतिष्ठापयामि सुमनार्थं क्षेमाय पुनरागमनागच ಪ್ರಾರಂಭಿಕ ಹಂತವಾದಂತಹ ವಿಶ್ವಕ್ಸೇನಾರಾಧನೆ ಪೂರ್ಣಗೊಂಡಿದೆ. ವಿಘ್ನಗಳು ಬಾರದೇ ಇರುವಂತೆ ಎಲ್ಲ ವಿಧವಾದಂತಹ ರಕ್ಷಣೆಯನ್ನು ಪ್ರಾರ್ಥಿಸುತ್ತಾ ಪರಮಾತ್ಮನ ಸೇನಾಧಿಪತಿಯಾದ ವಿಶ್ವಕ್ಸೇನನನ್ನು ಆರಾಧಿಸಿದ್ದಾರೆ. ಪರಮಾತ್ಮನ ಸೇನೆ ಪ್ರಪಂಚವ್ಯಾಪ್ತವಾದದ್ದು. ಪರಮಾತ್ಮನ ಸೇವಕರು ಅತ್ಯಂತ ಮಹನೀಯರು. ಸಮಸ್ತ ದಿಕ್ಪಾಲಕರುಗಳು ಪರಮಾತ್ಮನ ಸೇವಕರ ಗಣದಲ್ಲಿ ಮುಖ್ಯಭೂತರಾಗಿರುವವರು. ಆ ರೀತಿಯಾಗಿ ಎಲ್ಲ ವಿಧವಾದಂತಹ ದೋಷಗಳನ್ನು ಹೋಗಲಾಡಿಸುವ ರೀತಿಯಲ್ಲಿ ವಿಶ್ವಕ್ಸೇನಾರಾಧನೆಯನ್ನು ಕೈಗೊಂಡು ಅಂಕುರಾರ್ಪಣೆಗೆ ಇದೀಗ ತೊಡಗಿದ್ದಾರೆ. ಈ ಸಂದರ್ಭದಲ್ಲಿ ನವಧಾನ್ಯಗಳಿಂದ ಅಂಕುರಾರ್ಪಣೆಯ ಪ್ರಕ್ರಿಯೆಯನ್ನು ನಿರ್ವಹಿಸುತ್ತಿದ್ದಾರೆ. ಅಂಕುರಾಭಿಮಾನಿ ದೇವತೆಗಳನ್ನು ಆಹ್ವಾನಿಸುವುದು ಇಲ್ಲಿ ಪ್ರಧಾನವಾದ ಪ್ರಕ್ರಿಯೆ. ಅಂಕುರಾಭಿಮಾನಿ ದೇವತೆಗಳು ದೇವತಾ ಸಮೂಹದಲ್ಲಿ ಇರುವವರೇ. ನವಧಾನ್ಯಗಳ ಮೂಲಕ ನವಗ್ರಹಗಳ ಆವಾಹನೆ, ದೇವತೆಗಳಲ್ಲಿ ದೇವತೆಗಳ ಸೇವಕರಾಗಿರುವಂತಹ ಅಪ್ಸರೋಗಣಗಳ ಆವಾಹನೆ, ಅದೇ ರೀತಿಯಲ್ಲಿ ಸಮಸ್ತ ದೇವತೆಗಳಿಗೆ ಮಾರ್ಗದರ್ಶಕನಾಗಿರುವ ಚತುರ್ಮುಖ ಬ್ರಹ್ಮನ ಆವಾಹನೆ, ಈ ಎಲ್ಲ ಪ್ರಕ್ರಿಯೆಗಳು ಕೂಡ ಇಲ್ಲಿ ನಡೆದು ಬರುತ್ತಿರುವುದನ್ನು ತಾವು ವೀಕ್ಷಿಸುತ್ತಿದ್ದೀರಿ. ಈ ಸಂದರ್ಭದಲ್ಲಿ ನವಧಾನ್ಯಗಳಿಂದ ಮಾಡಿರುವ ಈ ಪ್ರಕ್ರಿಯೆ ಅತ್ಯಂತ ಮುಖ್ಯವಾದದ್ದು. ಶ್ರೀನಿವಾಸನ ದಿವ್ಯವಾದಂತಹ ಅನುಗ್ರಹವನ್ನು ಪಡೆದು ನಾವೆಲ್ಲರೂ ಕೃತಾರ್ಥರಾಗೋಣ. ಮುಂದೆ ನಡೆಯುವಂತಹ ಪ್ರತಿಸರ ಪೂಜಾ ವಿಧಿಯನ್ನು ವೀಕ್ಷಿಸೋಣ. ಕಂಕಣಧಾರಣೆ ಎಂದು ಕೂಡ ಇದನ್ನು ಕರೆಯುತ್ತಾರೆ. ಇದಕ್ಕೆ ಸಂಬಂಧಪಟ್ಟ ಪೂಜಾ ವಿಧಿಯನ್ನು ತಾವು ವೀಕ್ಷಿಸುತ್ತೀರಿ. ಆದಿಶೇಷನನ್ನು ಇಲ್ಲಿ ಆವಾಹನೆ ಮಾಡಲಾಗುತ್ತದೆ. ಆದಿಶೇಷನು ಈ ಸೂತ್ರವನ್ನು ಧರಿಸಿದವರನ್ನ ರಕ್ಷಿಸುತ್ತಾನೆ ಎನ್ನುವ ದೃಢವಾದಂಥ ವಿಶ್ವಾಸದೊಂದಿಗೆ ಈ ಪ್ರಕ್ರಿಯೆಯನ್ನು ನಡೆಸಲಾಗುತ್ತದೆ. ಈ ಮಹತ್ವಪೂರ್ಣವಾದಂತಹ ಪ್ರಕ್ರಿಯೆಯನ್ನು ಇದೀಗ ಪ್ರಾರಂಭಿಸುತ್ತಿದ್ದಾರೆ. ವೀಕ್ಷಿಸೋಣ. ಶ್ರೀ ಶ್ರೀನಿವಾಸನಃ ವೈವಾಹಿಕ ಮಹೋತ್ಸಕರ್ಮಾಂಗಂ ರಕ್ಷಾಬಂಧನ ಪೂಜಾಂಚ ಕರಿಷ್ಯೇ. ಓಂ ಷಣ್ಣುದತ್ತಾಂ ರೋದೋಧಿಕರ್ತಾಂ ಸ್ವಯಂಪುರಗ್ರೇ ಮೃತಯೇ ಮೃತಾಗ. ಓಂ ಶೇಷಮವಾಹಯಾಮಿ ಸಹಸ್ರೇಷಮವಾಹಯಾಮಿ ಅನಂತಮವಾಹಯಾಮಿ ನಗರಜಮವಾಹಯಾಮಿ ಶೇಷಾಗ್ರಮಃ ಇದಮಾಸನಂ ಶೇಷಾಗ್ರಮಃ ಪಾದ್ಯಂ ಸಮರ್ಪಯಾಮಿ ಯಜ್ಞಂ ಸಮರ್ಪಯಾಮಿ ಆಚಮನೀಯಂ ಸಮರ್ಪಯಾಮಿ ಶೇಷಾಗ್ರಮಃ ಪುಣ್ಯಪುಷ್ಪೈ ಪೂಜಯಾಮಿ ಶೇಷಾಗ್ರಮಃ ಗೃಹೋಪಹಾರನ್ವೇದಯಾಮಿ ತಾಂಬೂಲಂ ಸಮರ್ಪಯಾಮಿ ಶೇಷಾಗ್ರಮಃ ಸರ್ವೋಪಚಾರಾನ್ ಸಮರ್ಪಯಾಮಿ. ಓಂ ಸ್ವಸ್ತಿನೋ ಮಮೀತಾಮಸ್ವಿನಾ ಭಗ ಸ್ವಸ್ತಿ ದೇವೇಂದ್ರ ನರ್ಮಣಃ
ಸ್ವಸ್ತಿ ಭೂಷಾ ಅಸುರೋ ಧಾತನ ಸ್ವಸ್ತಿ ದ್ಯಾವಾ ಪೃಥಿವೀ ಸುಚೇತುನಾ ಸ್ವಸ್ತಗೇ ವಯೋ ಪ್ರವಾಮಹೈ ಸೋಮಂ ವಸ್ತಿ ಭುವನಸ್ಸ ಗಸ್ಪತಿಃ ಬೃಹಸ್ಪತಿಂ ಸರ್ವಗಣಂ ದ್ವಸ್ತಗೇ ಸ್ತಗ ಆದಿತ್ಯಾಸೋ ಭವಂತುನಃ ವಿಶ್ವೇ ದೇವಾನೋ ಅದ್ಯಾಶಸ್ತಗೇ ವೈಸ್ವಾನರೋ ವಸುರಗ್ನಿಸ್ವಸ್ತಗೇ ದೇವಾ ಅವಂತೃಸ್ತಗೇ ಸ್ವಸ್ತಿನೋ ರುದ್ರಪಾತ್ವಂ ಹಾಸಃ ಸ್ವಸ್ತಿ ಮಿತ್ರಾವರುಣಾ ಸ್ವಸ್ತಿ ಬಧ್ಯೇರೇವತಿ ಸ್ವಸ್ತಿ ನಗೀಂದ್ರಶ್ಚಾಗ್ನಿಸ್ವಸ್ತಿನೋದಿತೆ ಕೃತಿ ಸ್ವಸ್ತಿ ಬಂಧಾಮನೋಚರೇಮ ಸೂರ್ಯಾಚಂದ್ರಮಸಾ ವಿವ ಪುನರ್ದತಾಗ್ನತಾ ಜಾನತಾ ಸಂಗಮೇಮಹಿ ಸ್ವಸ್ತಗನಂ ತಾರ್ಕ್ಷಮವಿಷ್ಣುನೇ ಮಹದ್ಭೂತಂ ವಾಗಸಂ ದೇವತಾನಾಂ ಅಸುರಗ್ನಮಿಂದ್ರಸಕಂ ಸಮತ್ಸ ಬೃಹತ್ಯಸೋ ನಾವಿವಾರುಹೇಮ ಅಂ ಹೋಮುಚ ಮಾಂಗಿರಸಂಗಂಚ ಸ್ವಸ್ತ್ಯಾತ್ರೇಯಂ ಮನಸಾ ಚತಾರ್ಕ್ಷಂ ಪ್ರಯತವಾನಿಶ್ರಣಂ ಪ್ರಪದ್ಯೇ ಶ್ರುತಂ ಭಾದೇ ಶುಭಗನ್ನೋ ಅಸ್ತು ಶುಭಗುಂ ಶುಭಂ. ಶ್ರೀನಿವಾಸನ ಕಲ್ಯಾಣೋತ್ಸವ ಕಾರ್ಯಕ್ರಮದ ಮುಂದಿನ ಭಾಗವಾಗಿ ಪರಮಾತ್ಮನ ದಿವ್ಯವಾದಂತಹ ವಿಗ್ರಹವನ್ನು ಪೂಜಿಸಲಾಗುತ್ತದೆ. ಪರಮಾತ್ಮನು ಸ್ವಯಂ ಆ ವಿಗ್ರಹದಲ್ಲಿ ಪರಿಪೂರ್ಣವಾದಂತಹ ಸ್ಥಿತಿಯಲ್ಲಿ ಆವಾಹಿತನಾಗುತ್ತಾನೆ. ಆದ್ದರಿಂದಾಗಿ ಪರಮಾತ್ಮನ ಪ್ರತಿರೂಪಗಳು ಅತ್ಯಂತ ಪವಿತ್ರವಾದವು, ಶ್ರೇಷ್ಠವಾದವು, ಅಪಾರವಾದಂತಹ ಮಹಿಮೆಯನ್ನು ಹೊಂದಿವೆ. ಭಕ್ತರು ಭಕ್ತಿಪೂರ್ವಕವಾಗಿ ಆ ಪರಮಾತ್ಮನ ಪ್ರತಿರೂಪವನ್ನು ನಮಸ್ಕರಿಸಿದಾಗ ಅದರಿಂದ ಅವರು ಯಾವ ಫಲವನ್ನು ಪಡೆಯುತ್ತಿದ್ದಾರೆಯೋ, ಜೀವನದಲ್ಲಿ ಯಾವ ಅನುಭವವನ್ನು ಪಡೆಯುತ್ತಿದ್ದಾರೆಯೋ ಅದೇ ಇದಕ್ಕೆ ಸಾಕ್ಷಿಯಾಗಿದೆ. ಆಗಮಶಾಸ್ತ್ರಗಳು ಸ್ಪಷ್ಟವಾದಂತಹ ರೀತಿಯಲ್ಲಿ ಯಾವ ರೀತಿ ದೇವತಾ ವಿಗ್ರಹಗಳನ್ನು ದೇವತೆಗಳು ನೆಲೆಸುವ ರೀತಿಯಲ್ಲಿ ಪರಿಷ್ಕರಿಸಬೇಕು, ಯಾವ ಲೋಹಗಳಿಂದ ನಿರ್ಮಿಸಬೇಕು, ಯಾವ ಆಕೃತಿಯಲ್ಲಿ, ಯಾವ ಎತ್ತರದಲ್ಲಿ ಮೊದಲಾದಂತಹ ಎಲ್ಲ ವಿವರಣೆಗಳನ್ನು ಆಗಮಶಾಸ್ತ್ರಗಳು ಸ್ಪಷ್ಟವಾಗಿ ತಿಳಿಯಪಡಿಸಿವೆ. ಆದ್ದರಿಂದ ಆ ಅಳತೆಗಳಿಗೆ ಅನುಸಾರವಾಗಿ, ಆ ನಿಯಮಗಳಿಗೆ ಅನುಸಾರವಾಗಿ ದೇವತಾ ವಿಗ್ರಹಗಳನ್ನು ನಿರ್ಮಿಸಲಾಗುತ್ತದೆ. ಅವುಗಳನ್ನು ಪ್ರತಿಷ್ಠಾಪಿಸುವ ಸಂದರ್ಭದಲ್ಲಿಯೂ ಅನೇಕ ವಿಧವಾದಂತಹ ಪ್ರಕ್ರಿಯೆಗಳನ್ನು ನಿರ್ವಹಿಸುತ್ತಾರೆ. ಜಲಾಧಿವಾಸ ಎನ್ನುವ ಪ್ರಕ್ರಿಯೆಯ ಮೂಲಕ ಆ ವಿಗ್ರಹವನ್ನು ನೀರಿನಲ್ಲಿ ಅನೇಕ ದಿನಗಳ ಕಾಲ ಇರಿಸಲಾಗುತ್ತದೆ. ಧಾನ್ಯಾಧಿವಾಸ ಎನ್ನುವ ಹೆಸರಿನಿಂದ ಧಾನ್ಯಗಳಲ್ಲಿ ಆ ವಿಗ್ರಹಗಳನ್ನು ಬಹಳ ಕಾಲ ಇರಿಸಲಾಗುತ್ತದೆ. ಆ ರೀತಿಯಲ್ಲಿ ದರ್ಭೆ ಮೊದಲಾದ ಅನೇಕ ವಿಶಿಷ್ಟ ವಸ್ತುಗಳ ಸಂಪರ್ಕದಿಂದ ಆ ವಿಗ್ರಹವು ವಿಶೇಷವಾದಂತಹ ಶಕ್ತಿ ಸಾಮರ್ಥ್ಯಗಳನ್ನು ಪಡೆದುಕೊಳ್ಳುತ್ತದೆ ಎನ್ನುವುದು ಅದರ ಹಿನ್ನೆಲೆಯಾಗಿದೆ. ಆ ರೀತಿಯಾಗಿ ಆಗಮಶಾಸ್ತ್ರಗಳು ಒಂದು ಕ್ರಮ ಪದ್ಧತಿಯಲ್ಲಿ ಸಾಮಾನ್ಯವಾದಂತಹ ಶಿಲೆಯು ಪರಮಾತ್ಮನ ದಿವ್ಯ ತೇಜಸ್ಸನ್ನು ತನ್ನಲ್ಲಿ ಅಡಗಿಸಿಕೊಳ್ಳುವಷ್ಟರ ಮಟ್ಟಿಗಿನ ಸಾಮರ್ಥ್ಯವನ್ನು ಪಡೆಯುವ ರೀತಿಯಲ್ಲಿ ಪರಿವರ್ತನೆಯನ್ನು ಹೇಗೆ ಪಡೆಯುತ್ತದೆಯೋ ಅದಕ್ಕೆ ಬೇಕಾದಂತಹ ಮಾರ್ಗದರ್ಶನವನ್ನು ಆ ಮೂಲಕ ಕೊಟ್ಟಿದ್ದಾರೆ. ಇಂತಹ ಮಹತ್ವಪೂರ್ಣವಾದಂತಹ ವಿಧಿವಿಧಾನಗಳನ್ನು ನಾವು ಇದೀಗ ವೀಕ್ಷಿಸುತ್ತಿದ್ದೇವೆ. ಪರಮಾತ್ಮನ ದಿವ್ಯವಾದಂತಹ ಪಾದಪಂಕಜಗಳನ್ನು ಈ ಸಂದರ್ಭದಲ್ಲಿ ಪೂಜಿಸಲಾಗುತ್ತಿದೆ. ಅರ್ಘ್ಯಪಾದ್ಯ ಆಚಮನೀಯಾದಿ ಎಲ್ಲ ವಿಧಿವಿಧಾನಗಳನ್ನು ಕೂಡ ಈ ಸಂದರ್ಭದಲ್ಲಿ ನೆರವೇರಿಸಲಾಗುತ್ತದೆ. ರಕ್ಷಾಸೂತ್ರ ಬಂಧನದ ಸಮಯ ಸನ್ನಿಹಿತವಾಗಿದೆ. ರಕ್ಷಾಸೂತ್ರಗಳನ್ನು ವರನಾಗಿರುವಂತಹ ಪರಮಾತ್ಮನ ಕೈಗೆ ಕಟ್ಟಲಾಗುತ್ತದೆ. ಪರಮಪುರುಷನು ಪಾವನ ಮತಿಯೂ ಆದಂತಹ ಪರಮಾತ್ಮನು ಜಗದೋದ್ಧಾರಕನಾಗಿ ಭಕ್ತರಿಗೆ ಅಭಯವನ್ನು ನೀಡುತ್ತಾ ಈ ಮಹತ್ವಪೂರ್ಣವಾದಂತಹ ಸಂದರ್ಭದಲ್ಲಿ ಎಲ್ಲರನ್ನ ಹರಸುತ್ತಾ ಈ ಸೇವೆಯನ್ನು ಸ್ವೀಕರಿಸುತ್ತಿದ್ದಾನೆ. ಜಗದೊಡೆಯನಾದಂತಹ ಪರಮಾತ್ಮನ ಸೇವಾವಿಧಿ ಭಕ್ತರಿಗೆ ಅಪಾರವಾದ ಆನಂದವನ್ನು, ನೆಮ್ಮದಿಯನ್ನು, ಸಂತೋಷವನ್ನು ಉಂಟುಮಾಡುತ್ತದೆ. ತಮಗಿರುವಂತಹ ಅನೇಕ ಸಮಸ್ಯೆಗಳನ್ನು ಪರಮಾತ್ಮ ಹೋಗಲಾಡಿಸುತ್ತಾನೆ ಎನ್ನುವ ದೃಢ ನಂಬಿಕೆ ಅವರನ್ನು ರಕ್ಷಿಸುತ್ತದೆ. ಆದ್ದರಿಂದ ಈ ಸಂದರ್ಭದಲ್ಲಿ ಕಲ್ಯಾಣೋತ್ಸವ ಅಂಗಭೂತವಾದಂತಹ ಪ್ರಕ್ರಿಯೆಗಳನ್ನು ವೀಕ್ಷಿಸುತ್ತಿದ್ದೀರಿ. ಶ್ರೀದೇವಿ ಭೂದೇವಿಯರು ಪರಮಾತ್ಮನ
ಎರಡು ವಿಧವಾದಂತಹ ಶಕ್ತಿಗಳು. ಕಣ್ಣಿಗೆ ಕಾಣುವಂತಹ ಎಲ್ಲ ಭೌತಿಕ ವಿಷಯಗಳು ಕೂಡ ಭೂದೇವಿಗೆ ಸಂಬಂಧಪಟ್ಟವು. ಕಣ್ಣಿಗೆ ಕಾಣದೇ ಇರುವಂತಹ ವ್ಯವಹಾರಗಳೆಲ್ಲವೂ ಮಹಾಲಕ್ಷ್ಮಿಗೆ ಸಂಬಂಧಪಟ್ಟಿರುವಂಥವು. ಆದ್ದರಿಂದಾಗಿ ಮಹಾಲಕ್ಷ್ಮಿಯನ್ನು ಕೇವಲ ಧನಾಧಿದೇವತೆಯನ್ನಾಗಿ ಅಷ್ಟಲ್ಲದೆ ಜ್ಞಾನಕ್ಕೆ ಅಧಿದೇವತೆಯಾಗಿಯೂ ಕೂಡ ಆರಾಧಿಸಲಾಗುತ್ತದೆ. ಲಕ್ಷ್ಮಿಯ ಅನುಗ್ರಹದಿಂದ ವೇದವಿದ್ಯೆಯು ಚೆನ್ನಾಗಿ ಕರಗತವಾಗುತ್ತದೆ ಎನ್ನುವಂತಹ ಮಾತು ಕೂಡ ಸಂಪ್ರದಾಯದಲ್ಲಿದೆ. ಆ ರೀತಿಯಾಗಿ ವೇದಕ್ಕೆ ಅಭಿಮಾನಿ ದೇವತೆ ಮಹಾಲಕ್ಷ್ಮಿ ಎನ್ನುವಂತಹ ಸಂಪ್ರದಾಯವನ್ನು ನಾವು ನೋಡುತ್ತೇವೆ. ಆ ರೀತಿಯಾಗಿ ಎಲ್ಲರಿಗೂ ಜ್ಞಾನವನ್ನು ಕೊಡುವ, ಸಿರಿ ಸಂಪದಗಳನ್ನು ಒದಗಿಸುವಂತಹ ಆ ಜಗನ್ಮಾತೆಯ ಆರಾಧನೆಯನ್ನು ವೀಕ್ಷಿಸಿದ್ದಿರಿ. ಭೂದೇವಿಯು ಕೂಡ ನಮಗೆಲ್ಲರಿಗೂ ಆಧಾರಭೂತಳಾಗಿದ್ದಾಳೆ. ಸಮಸ್ತ ಸೃಷ್ಟಿಯಲ್ಲಿ ಎಲ್ಲೆಲ್ಲಿ ಜೀವಿಗಳಿವೆ ಎನ್ನುವುದರ ವಿಷಯದಲ್ಲಿ ನಮಗೆ ಸ್ಪಷ್ಟವಾದಂತಹ ಕಲ್ಪನೆ ಇಲ್ಲ. ಭೂಮಿಯು ಮಾನವರಿಗೆ, ಪಶುಪಕ್ಷಿಗಳಿಗೆ, ಕೀಟಗಳಿಗೆ, ಹೀಗೆ ಅನೇಕ ಪ್ರಾಣಿ ಪ್ರಪಂಚಕ್ಕೆ ಇದು ಆಧಾರಭೂತವಾಗಿದೆ. ಆ ರೀತಿಯಾಗಿ ಭೂದೇವಿಯು ನಮಗೆ ಆಶ್ರಯವನ್ನು ಕೊಟ್ಟಿದ್ದಾಳೆ ಎನ್ನುವ ಕಾರಣದಿಂದ ಅವಳನ್ನು ಮಾತೆಯಾಗಿ ನಾವು ಆರಾಧಿಸುತ್ತೇವೆ. ಆ ಜಗನ್ಮಾತೆ ಸಮಸ್ತ ಲೋಕಕ್ಕೆ ಆಧಾರಭೂತಳಾಗಿರುವ ಮಹಾಲಕ್ಷ್ಮಿಯ ಜೊತೆಗೆ ವಿರಾಜಮಾನಳಾಗಿರುವಂತಹ ಭೂದೇವಿ ಅಮ್ಮನವರಿಗೆ ರಕ್ಷಾಸೂತ್ರವನ್ನು ಕಟ್ಟುವ ಪ್ರಕ್ರಿಯೆಯನ್ನು ಅರ್ಚಕರು ಮುಂದುವರಿಸುತ್ತಿದ್ದಾರೆ. ಈ ರೀತಿಯಾಗಿ ಈ ರಕ್ಷಾಬಂಧನ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಮುಕ್ತಾಯದ ಹಂತದಲ್ಲಿದೆ. ಅರ್ಚಕರು ಕೂಡ ಮುಂದಿನ ಕಾರ್ಯವನ್ನು ನಿರ್ವಹಿಸುವುದಕ್ಕೆ ಪರಮಾತ್ಮನ ಹಾಗೂ ವಧುವರರಾಗಿರುವ ಶ್ರೀದೇವಿ ಭೂದೇವಿಯರ ಅನುಮತಿಯನ್ನು ಪಡೆದು ಅವರಿಬ್ಬರ ಪರವಾಗಿ ಮುಂದಿನ ಪ್ರಕ್ರಿಯೆಗಳನ್ನು ನಿರ್ವಹಿಸುವುದಕ್ಕೆ ಕಂಕಣವನ್ನು ಧಾರಣೆ ಮಾಡುತ್ತಾರೆ. ಆ ರೀತಿಯಾಗಿ ಕಂಕಣ ಧಾರಣೆಯೊಂದಿಗೆ ತಾವೂ ಪವಿತ್ರರಾಗಿ ಭಕ್ತರ ಕೆಲಸವೂ ಕೂಡ ನಿರ್ವಿಘ್ನವಾಗಿ ನಡೆಯುವುದಕ್ಕೆ ಬೇಕಾದಂತಹ ವಿಧಿವಿಧಾನಗಳನ್ನು ಪಾಲಿಸುತ್ತಾರೆ. ಮುಂದೆ ನಡೆಯುವ ಅಗ್ನಿ ಪ್ರತಿಷ್ಠಾಪನೆ ಹಾಗೂ ಮತ್ತಿತರ ವಿಧಿವಿಧಾನಗಳನ್ನು ನಾವು ಸಾವಧಾನರಾಗಿ ವೀಕ್ಷಿಸೋಣ, ಏಕಾಗ್ರತೆಯಿಂದ ವೀಕ್ಷಿಸೋಣ. ಪರಮಾತ್ಮನ ಪಾದಪಂಕಜಗಳನ್ನು ಸ್ಮರಿಸುತ್ತಾ ವೀಕ್ಷಿಸೋಣ. ಸಮಸ್ತ ಲೋಕ ಶುಭಕರನಾಗಿರುವಂತಹ ಪರಮಾತ್ಮನು ನಮ್ಮೆಲ್ಲರನ್ನು ಎಲ್ಲ ವಿಧವಾಗಿಯೂ ಕೂಡ ರಕ್ಷಿಸಲಿ. ಈಗ ಅಗ್ನಿ ಪ್ರತಿಷ್ಠಾಪನಾ ವಿಧಿಯನ್ನು ಅರ್ಚಕರು ಪ್ರಾರಂಭಿಸುತ್ತಿದ್ದಾರೆ. ಆಘಾರ ಕರ್ಮ ಎನ್ನುವ ಪ್ರಕ್ರಿಯೆಯೊಂದಿಗೆ ಈ ಅಗ್ನಿ ಪ್ರತಿಷ್ಠಾಪನೆ ಪ್ರಾರಂಭವಾಗುತ್ತದೆ. ವೀಕ್ಷಿಸೋಣ. ಮೌಪಾಸನಾಗ್ನೌ ಆಘಾರಂ ಕರಿಷ್ಯೇ ಓಂ ಯೇತೋನ್ಮಿಂದ್ರಂ ಸ್ತಮಾಂ ಶುದ್ಧಂ ಶುದ್ಧೇನ ಸಾಮ್ನಾ ಶುದ್ಧೈರುಗ್ಧೈರ್ವಾ ವೃದ್ಧಾಂ ಸಂಶುದ್ಧ ಆಸೀರ್ವಾ ನಮತ್ತೋ ಇಂದ್ರ ಶುದ್ಧೋ ನ ಆಗೇ ಶುದ್ಧ ಶುದ್ಧಾಭಿರೂತಿಭಿಃ ಶುದ್ಧೋರ್ಯಂ ವಿಧಾರ್ಯ ಶುದ್ಧೋ ಮಧ್ಯ ಸೌಮ್ಯಃ ಮಯಿ ದೇವಾದ್ಯುಣಮಾಗದಂತಾಂ ಮಯ್ಯಾಶೈರಸ್ತು ಮಯಿ ದೇವಹೂತಿಃ ದೇವ್ಯಾ ಹೋತಾರವಂತಪೂರ್ವೇಷ್ಟಾಸ್ಯಾಮಧರ್ವಾಸವೀರಾಃ ಉದ್ದನ್ಯಮಾನಮಸ್ಯ ಅಮೇದ್ಯಂಬುವಾಪ್ಮಾನುಮಾನಸ್ಯ ಗಂತೋ ಸುಮಾನುಷನ್ನೋ ಮಾತಾ ಪೃಥಿವೀ ತೋಕಸಾತ ತತ್ಸದುರ್ವರೇಣ್ಯಂ ಭರ್ಗೋ ದೇವಸ್ಯ ಧೀಮಹಿ ಧಿಯೋ ಯೋ ನ ಪ್ರಚೋದಯಾತ್. गतप्रदेगतयोनिरग्नेर्गतैस्समिद्धागतमस्यान्नं गतप्रथस्त्वासयतोपहन्ते गतं दुबन् सिगजायक्षदेवान् अविधैर्मन्यस्व सरस्तेर्मन्यस्व देवसवितप्रसुवा तत्सोदरवरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्. ब्रह्मजज्ञानं प्रथमं पुरस्तावधेमदस्वरुचो वेनावः स भूत्न्यापमा अस्य विष्टादश्च वः. ॐ ब्रह्माणमावाहयामि प्रजापतिमावाहयामि हिरण्यगर्भमावाहयामि पितामहमावाहयामि ब्रह्मणे नमः. इदमासनं सोमो धेनुकं सोमो अर्वन्तमासकं सोमो वीरं कर्मण्यं ददातु साधन्यं विदत्यकं सुभैनं तस्मै. ॐ सोममावाहयामि यज्ञाङ्गमावाहयामि इन्दुमावाहयामि चन्द्रमावाहयामि सोमाय नमः. इदमासनं ब्रह्मसोमादिभ्यो नमः. पाद्यं समर्पयामि यज्ञं समर्पयामि आचमनीयं समर्पयामि
ब्रह्मसोमादिभ्यो नमः पुण्यपुष्पैः पूजयामि ब्रह्मसोमादिभ्यो नमः गुडोपहारं निवेदयामि ताम्बूलं समर्पयामि ब्रह्मसोमादिभ्यो नमः सर्वोपचारान् समर्पयामि ब्रह्मन् प्रोक्षिष्यामि सोमः प्रोक्षिष्यामि प्रोक्षयज्ञं देवता वर्धयत्तन्नाकस्य पृष्ठे यजमानो अस्तु सप्तऋषीणाकं सुकृतां मित्रलोकस्तत्रेवं यज्ञं यजमानं च देहि ॐ प्रोक्ष पात्रादादावमादाग पवित्रे एस्तो वैष्णव्ये स्तो यज्ञे एस्तो भागपूते स्तो विष्णोर्मनसा पूते स्तो यज्ञस्य पावने स्तः दिवे त्वा अन्तरिक्षा गत्वा पृथिव्यै त्वा कोषा गत्वा आदित्यव्यञ्जनमसि पूर्णामृतन्तास्तृणामि स्वाधस्तं देवेभ्यः विष्णोस्तूपोऽसि इति प्राच्या दक्षिणतो विष्णोस्तूपोऽसि उत्तरतो विष्णोस्तूपोऽसि पश्चिमतो विष्णोस्तूपोऽसि विष्णुमावाहयामि महाविष्णुमावाहयामि सदा विष्णुमावाहयामि व्यापिडानमावाहयामि शतासि कृतासि ध्रुवासि तारुणासि वनस्पत्यो देवेभ्यः छन्दस्नान् पदव्यापो गृहीष्यामि ब्रह्मण्णवप्रणेष्यामि यजमानवाचं गच्छ सोमापप्रणेष्यामि यजमानवाचं गच्छ प्रणययज्ञं देवतावर्धयत्तन्नाकस्य पृष्ठे यजमानोऽस्तु सप्तऋषीणाकं सुकृतान्वित्रलोकस्तत्रेवं यज्ञं यजमानं च देहि ॐ प्रणग प्रणयत्पापो देवी प्रणयगं तगं साधगन्तरः संविढन्तां दृढपात्राणि देवगित्यागे दक्षिणप्रणितो ब्राह्मेण तीर्थेन प्रजामवाहयामि ब्रह्माणमवाहयामि इन्द्रमवाहयामि अग्निमवाहयामि सोमवाहयामि अग्निमवाहयामि सोमवाहयामि अग्निशोमानवाहयामि ब्रह्माणमवाहयामि इन्द्रमवाहयामि वसूनवाहयामि मृतमवाहयामि रुद्राणवाहयामि आप उपस्पृश्यां श्रीविष्णुमवाहयामि बृहस्पतिमवाहयामि मित्रमवाहयामि वरुणमवाहयामि आदित्यानवाहयामि अश्विनामवाहयामि पूषणमवाहयामि कक्षमवाहयामि क्षयसोमवाहयामि औपासरिस्वान् देवान् सर्वदेवानवाहयामि आज्यपात्रे ओं ब्रह्मेष्णुरपामि इन्द्राष्णुरपामि ऋतुभ्यष्णुरपामि मरुभ्यष्णुरपामि रुद्रेभ्यष्णुरपामि अप उपस्पृश्यां श्रीविष्णुस्वामि बृहस्पतिष्णुरपामि मित्राष्णुरपामि वरुणाष्णुरपामि आदित्येभ्यष्णुरपामि अस्यभ्यांष्णुरपामि पूष्णेष्णुरपामि कक्षाष्णुरपामि क्षे सोमाष्णुरपामि औपासयज्ञष्णुरपामि स्वेभ्यो देवेभ्यो सदेवेभ्योष्णुरपामि आज्यं त्रिप्रदर्शयामि चरं त्रिप्रदर्शयामि अग्ने ज्योतिरसि समिदस्वाहा अमृतमसि वारुणमसि अन्तर्गं वक्षान्तरिता अरातयः प्रत्युष्टकं रक्ष प्रत्युष्टा अरातयः चित्पतिस्थापनः तच्छिद्दनपवित्रेण सूर्यस्य रश्मिस्वाहा वाक्पतिस्थापनः तच्छिद्दनपवित्रेण सूर्यस्य स्वाहा देवस्था सवितापनः तच्छिद्दनपवित्रेण सूर्यस्य रश्मिस्वाहा करसम्पूर्णा वा समितो गृहीत्वा मूलाग्राभ्यां गजगस्पर्शयित्वा अभ्यच्छ अक्षता आद्य चुरुभिः इमामे अग्नैष्टका नमस्सन्तो इन्द्राय नमः अग्नये नमः यमाय नमः निरुतये नमः वरुणाय नमः वायवे नमः कुबेराय नमः ईशानाय नमः अग्नये नमः गतमहाय नमः गतासने नमः कृष्णवर्तने नमः देवमुखाय नमः वैश्वानराय नमः यज्ञपुरुषाय नमः अदितिर्मन्यस्व उदिर्मन्यस्व स्वस्तिर्मन्यस्व देवसवितप्रसमा ॐ अगन्तगित्मा आत्मा तद्वेदस्तेनेत्यः सवर्तस्व ते प्रवर्तगतास्मान् पदगावसुन्मोत्सेनान्नाद्येन समेदगस्वाहा वायुव्याधाग्नेगान्तं प्रजापतये स्वाहा नैऋत्यादीशानान्तमिन्द्राय स्वाहा अग्नये स्वाहा सोमाय स्वाहा अग्निशोमाभ्याग स्वाहा प्रजापतये स्वाहा ब्रह्मणे स्वाहा इन्द्राय स्वाहा वसुभ्य स्वाहा मरुभ्य स्वाहा रुद्रेभ्य स्वाहा आप उपस्पृश्यां श्रीविष्णवे स्वाहा बृहस्पतये स्वाहा मित्राय स्वाहा वरुणाय स्वाहा आदित्येभ्य स्वाहा शुभ्यां स्वाहा पूष्णे स्वाहा कक्षाय स्वाहा अक्षये सोमाय स्वाहा औपासनेज्ञाय स्वाहा स्वेभ्यो देवेभ्यो स्वदेवेभ्य स्वाहा द्रव्याभिघार्या चरुं सावित्र्या गृहीत्वा जुग्वा व्यागुतीर्जुहोति ॐ भूस्वाहा ॐ भुवस्वाहा ॐ शवस्वाहा ॐ भूर्भुवस्वस्वाहा अवितेरमग्गुस्तादेव सवितप्रासादीः प्राणानागम्याम् अस्यां शोधौ श्री श्रीनिवासनः वैवाहिकमहोत्सकन्माङ्गम् औपासनाग्नौ आकारान्ते षोडशप्रायश्चित्तार्थम् अथो देवदेवैष्णवतिर्घोष्ये अतिरमुन्यस्व स्वस्तिरमुन्यस्व देवसवितप्रसुमा ॐ अथो देवा अवन्तनागतो विष्णुर्विचक्रमे पृथिव्या सतता विस्वाहा इदं विष्णुर्विचक्रमे त्रयधानदे पदं स
समूढमस्य वाकंसरे स्वाहा त्रीणि पदाचक्रमे विष्णुर्गोपाधाभ्यः उदर्माणधारयन् स्वाहा विष्णोः कर्माणि पश्यति गतो अवदानि वस्पते इन्द्रस्य गज्जस्सखा स्वाहा तद्विष्णोः परमं पदकं सदा पश्यन्ति सूरयः दिवोदक्षरागदग्गस्वाहा अद्यप्रासो पण्यवो जाग्रवाकं सविन्दते विष्णोर्यत्परमं पदग्गस्वाहा ॐ भूस्वाहा ॐ भवस्वाहा भोगं शिवस्वाहा ओम भूर्भुवस्सव स्वाहा अवितैर्मग्गस्ताधैर्मग्गस्तादेव सवितप्रासाभिः అతడు లక్ష్మీకాంతుడన్నియు నొసగుగాక అతడు లక్ష్మీకాంతుడన్నియు నొసగుగాక ఇతరుల వేడుకొంటేనేమి గలదు అతడు లక్ష్మీకాంతుడన్నియు నొసగుగాక ఇతరుల వేడుకొంటేనేమి గలదు అతడు లక్ష్మీకాంతుడన్నియు నొసగుగాక మోదముతో నొకమాని మొదల బోసిన నీరు పాదుకొని కొనకెక్కి ఫలించుగాక మోదముతో నొకమాని మొదల పోసిన నీరు పాదుకొని కొనకెక్కి ఫలించుగాక ఆది మూలమగు హరి ఆతుమ సేవించక ఆది మూలమగు హరి ఆతుమ సేవించక ఏ దైవములగన్నానేమి సెలవు అతడు లక్ష్మీకాంతుడన్నియు నొసగుగాక ఇతరుల వేడుకొంటేనేమి గలదు అతడు లక్ష్మీకాంతుడన్నియు ఒసగుగాక తల్లి భుజించిన వెల్ల తగు గర్భము శిశువుకు ఎల్లగాగ పరిణామమిచ్చుగాక తల్లి భుజించిన వెల్ల తగు గర్భము శిశువుకు ఎల్లగాగ పరిణామమిచ్చుగాక ఉల్లము లోపలి హరికొసగని పూజలెల్లహంకార వ్యక్త సప్తావరణీరావృతే అస్మిన్ భగతి బ్రహ్మాండే ఆధారశక్తి శ్రీవరాహ కూర్మానంతాష్టదిగ్గజో పరిప్రతిష్ఠితానాం అతల వితల సుతల తలాతల రసాతల మహాతల పాతాళాఖ్య సప్తలోకానాం మూర్ధభాగే భూలోకే భువర్లోక సువర్లోక మహర్లోక జనోలోక తపోలోక సత్యలోకాఖ్య షల్లోకానాం అధోభాగే మహానాలాయమానస్య పుణిరాజస్య శేషస్య సహస్రఫణామణిమండలమండితే ఐరావత పుండరీక వామన కుముదాంజన పుష్పదంత సార్వభౌమ సుప్రతీకాఖ్యాష్టదిగ్దంటి శుండాత్తండోత్తంబితే
अमरावती तेजोवती संयमनी रक्षोमती सिन्धुमती गन्धवत्यलकावती यशोवतीति अष्टदेवपुरी विराजते इन्द्राग्नीयमनिरति वरुणवायुकुबेर ईशानाख्य अष्टलोकपालकपरिपालिते लोकालोकाचलवलयिते लवने क्षुदोदकाख्य सप्तार्णवपरिवृते जम्बो प्लक्कुलकुलकुलसाकसाल्मले पुष्कराख्य सप्तद्वीपद्वीपिते माहेन्द्रमलय विन्ध्य पारिगात्राख्य सप्तकुलपर्वत विराजते भारत किं पुरुष हरीलावर्तभद्राश्वकेतुमाल हिरण्यकर्णकुगुरुवर्षाकिणौ वर्षाणां मध्ये भरतवर्षे इन्द्रकसेरुताम्रकवस्ति पुन्नागन्धर्वसौम्यवर्णभरताख्य नवकण्डानां मध्ये भरतखण्डे महासरोरुहाकार 50,000,000,000 भूमण्डले लक्षगोचरविस्तीर्ण जम्बूद्वीपे दण्डकारण्ये प्रजापतिक्षेत्रे कर्मभूमौ अवन्ती कुरुक्षेत्रनोद्यरेकायोर्पूर्वदिग्भागे मेरोर्दक्षिणे पार्श्वे श्री आदिवराह क्षेत्रे वेङ्कटाचले सकलदेवतासन्निधौ मम अनेकजन्मसु इह जन्मनि च एतक्षणपर्यन्तं बाल्ययौवनकौमारवार्धकेषु रगसे प्रकाशे च आवृत्त अनावृत्त महापातकादि समसुतक्षगार्धं दशपूर्वेषां दशापरेषां मध्वंस्यानां मातृवंस्यानां सर्वेषां पितॄणां कुम्भीपाकलोहित धामातपसङ्गात कालसूत्रविदेभ्यो महाघोरेभ्यो नरकेभ्यः उत्तीर्य श्रीहरलोके निवासित्यर्थं द्विगुणीकृता अग्निष्टोमतरात्राप्तोर्याम सान्तवन वाजपेय पौण्डरीकाश्वमेधादि रथकृतो पुण्यफलावाप्यर्थम् आमोद प्रमोद सम्मोद वैकुण्ठाख्यलोकेषु सालोक्य सामीप्य सारूप्य सायुज्यमिति चतुर्विधमोक्षफलसिद्ध्यर्थं श्रीविकनो मुनीन्द्रमतानुसारिभिः दृग्वदन्मन्वदविशिष्टादिभिः दिव्यमहर्षिभिरुक्त गृह्यधर्मशास्त्र पुराणहितप्रतिपादकल्पोक्त सकलफलावाप्यर्थं कन्यादानं करिष्ये अस्य श्रीमदादिनारायणस्य अनेककोटिब्रह्माण्डनायकस्य अनन्तकल्याणगुणगणगाम्भीर्यस्य दिव्यमङ्गलविग्रहस्य सुदर्शनपाञ्चजन्यकौमोदकीरन्दकशार्ङ्गादि दिवपञ्चागधरस्य श्रीमतो वैकुण्ठनायकस्य श्रीमद्वैकासगवच्छास्त्रोक्तमार्गेण आङ्गीर्षभारगस्पत्य भारद्वाजत्रगारुषयप्रवरान्मुद भारद्वाजगोत्रोद्भवस्य पञ्चव्यूहभेदेन प्रवर्तमानस्य परतत्त्वविभवव्यूह अन्तर्यामी अर्चावतारस्वरूपस्य श्रीमहाविष्णोः परब्रह्मणो नप्त्रे आङ्गीर्षभारगस्पत्य भारद्वाजत्रगारुषयप्रवरान्मुद भारद्वाजगोत्रोद्भवस्य जगत्कारणभूतस्य मूलप्रकृतिस्वकीयमानस्य त्रिगुणात्मकस्य गुणत्रयकर्मणो ख्यातिवशात् उत्पत्तिस्थले कारणभूतस्य श्रीमहाविष्णोः परवासुदेवशर्मणः पौत्राय आङ्गीर्षभारगस्पत्य भारद्वाजत्रगारुषयप्रवरान्मुद भारद्वासगोत्रोद्भवस्य समस्तदेवता निकुटमकुटमनिघनविजृम्भित पादारविन्दस्य अर्चवदः प्रद्युम्नावतारस्य श्रीमहाविष्णोः आदिनारायणशर्मणः पुत्राय आङ्गीर्षभारगस्पत्य भारद्वाजत्रगारुषयप्रवरान्मुद भारद्वासगोत्रोद्भवाय भक्तलोकपरिपालनाय किरीटहारकेयूरदिव्याभरणभूषिताय श्रीवत्साङ्कितवक्षस्काय दिव्यकौस्तुभालङ्कृताय दिव्यपीताम्बरधराय दिव्यमाल्योशोभिताय प्रपन्नपारिजाताय निजावताराय स्वर्णगरुडवाहनारूढाय अचिन्त्यात्मतनित्ययौवनस्वभावलावण्य तेजोरत्नाकराय सकलशाखाध्यागिनो अखिललोकपवित्रगोत्राय शृणुनक्षत्रे मकररासौ जाताय श्री श्रीनिवासस्वामी परब्रह्मणे वराय भार्गवच्छवनाप्नुवान् औरविदलपञ्चारुषयप्रवरान्मुद भार्गवसगोत्रोद्भवीं सर्वालङ्कारवतीं प्रातुनां सुराङ्गना संसेवितपादारविन्दां श्रीमहाविष्णोः वक्षस्त्रनिवासिनीम् आनन्दगुणात्मिकां मूलप्रकृतिरूपां उत्तरनक्षत्रे कन्यारासो जातां प्रभोः सङ्कल्पधनकां श्रीदेवी नाम्निमिमां कन्यां प्रणीमहे दास्यामि कास्यपावत्सारणै ध्रुवत्रगारुषयप्रवरान्मुद कास्यवसगोत्रोत्तमीं
सर्वालङ्कारवतीं सकलसुराङ्गना संसेवितपादारविन्दां श्रीमहाविष्णोः अत्यन्तमनोहरीम् अत्यन्तसौन्दर्यवतीं बहुश्यामलाङ्गी रेवती नक्षत्रे मीनरासौ जातां कसवप्रजापतेः सङ्कल्पधनगां भूदेवी नाम्निमां कन्यां प्रणीमहे दास्यामि कन्यां कनकसम्पन्नां कनकाभरणेर्युतां दास्यां श्वेतुभ्यं ब्रह्मलोकजिगीषगा कन्यां स्वलङ्कृतां सात्वीं श्रीराजसमेधसे जगतोऽहं प्रयच्छामि धर्मकामार्थसिद्धये विश्वम्बरा सर्वभूता साक्षिणः सर्वदेवता इमां कन्यां प्रदास्यामि प्रीणात् कमलापतिः कन्यादानमुहूर्तस्समुहूर्तोऽस्तु। ಅದಾನ ಕಾರ್ಯಕ್ರಮದ ವಿಧಿವಿಧಾನಗಳನ್ನು ವೀಕ್ಷಿಸಿದ್ದೀರಿ. ಕನ್ಯಾದಾನದ ಸಂದರ್ಭದಲ್ಲಿ ವರನಾದ ಪರಮಾತ್ಮನ ಗುಣಗಾನವನ್ನು ಮಾಡಿದ್ದಾರೆ. ಪರಮಾತ್ಮನು ಸರ್ವವ್ಯಾಪಕ, ಸರ್ವಜ್ಞ. ಪರಮಾತ್ಮನಿಗೆ ಹೋಲಿಸುವ ಇನ್ನೊಂದು ವಸ್ತುವೇ ಇಲ್ಲ. ಪರಮಾತ್ಮನನ್ನು ಇನ್ನೊಬ್ಬರಿಗೆ ಹೋಲಿಸುವುದು ಸಾಧ್ಯವಾಗುವಂತಹ ಮಾತಿಲ್ಲ. ಆದ್ದರಿಂದ ಪರಮಾತ್ಮನು ಹೋಲಿಕೆಗೆ ಸಿಗುವವನಲ್ಲ. ಆ ರೀತಿಯಾದಂತಹ ಪರಮಾತ್ಮನು ಅಪ್ರಮೇಯನಾಗಿದ್ದಾನೆ. ಎಲ್ಲ ಪ್ರಮೇಯಗಳಿಗಿಂತಲೂ ವಿಶಿಷ್ಟನಾಗಿದ್ದಾನೆ. ಅಂತಹ ಪರಮಾತ್ಮನನ್ನು ಉಪಾಸಿಸುವ ಈ ಒಂದು ವಿಧಾನ ಆಗಮಶಾಸ್ತ್ರ ಪ್ರಯುಕ್ತವಾದದ್ದು. ಆಗಮಶಾಸ್ತ್ರವು ಪರಮಾತ್ಮನನ್ನು ಆರಾಧಿಸುವ ವಿಧಿವಿಧಾನಗಳನ್ನು ನಮ್ಮ ಮುಂದೆ ಇರಿಸಿದೆ. ಪರಮಪುರುಷನಾದಂತಹ ಶ್ರೀನಿವಾಸನು ಭಕ್ತಾನುಗ್ರಹಕಾರಕನಾಗಿ ತಿರುಮಲ ಕ್ಷೇತ್ರದಲ್ಲಿ ನೆಲೆಗೊಂಡು ತನ್ನ ಎಲ್ಲ ವಿಧವಾದಂತಹ ಅನುಗ್ರಹವನ್ನು ನಿರಂತರವಾಗಿ ವರ್ಷಿಸುತ್ತಾ ಭಕ್ತರನ್ನು ಅನುಗ್ರಹಿಸುತ್ತಿದ್ದಾನೆ. ಪರಮಾತ್ಮನ ನಾಮ ಸಂಕೀರ್ತನೆ, ಗೋವಿಂದ ಎನ್ನುವ ಭಕ್ತರ ಆ ಕರೆ ಪರಮಾತ್ಮನನ್ನು ಪ್ರತಿಕ್ಷಣವೂ ಕೂಡ ಭಕ್ತರ ಅನುಗ್ರಹಕ್ಕೆ ಪ್ರೇರಣೆಯಾಗಿ ನಿಂತಿದೆ. ಗೋವಿಂದ ಎಂದು ಕರೆಯುವಂತಹ ಭಕ್ತಜನರ ಆರ್ತಿಯನ್ನು ಪರಮಾತ್ಮ ಹೋಗಲಾಡಿಸುತ್ತಾನೆ ಎನ್ನುವುದು ಪುರಾಣ ಪ್ರಸಿದ್ಧವಾದಂತಹ ವಿಷಯ. ಕೌರವರ ಸಭೆಯಲ್ಲಿ ಆಪತ್ತಿನಲ್ಲಿದ್ದು ಕೌರವರಿಂದ ಪರಾಭವವನ್ನು ಪಡೆಯುತ್ತಿದ್ದ ಸಂದರ್ಭದಲ್ಲಿ ಯಾವ ರೀತಿಯಲ್ಲಿ ಕೃಷ್ಣನು ದ್ರೌಪದಿಯನ್ನು ರಕ್ಷಿಸಿದ ಎನ್ನುವುದನ್ನು ನಾವೆಲ್ಲರೂ ತಿಳಿದಿದ್ದೇವೆ. ಆ ಸಂದರ್ಭದಲ್ಲಿ ಸರ್ವ ವಿಧವಾಗಿಯೂ ಪರಮಾತ್ಮನನ್ನು ಆಶ್ರಯಿಸಿ, ನೀನಲ್ಲದೆ ಬೇರೆ ಗತಿಯಿಲ್ಲ, ನೀನಲ್ಲದೆ ಬೇರೆ ರಕ್ಷಕರಿಲ್ಲ ಎನ್ನುವಂತಹ ರೀತಿಯಲ್ಲಿ ದ್ರೌಪದಿ ಕೈಮುಗಿದ ಪರಮಾತ್ಮನನ್ನು ಬೇಡಿಕೊಂಡಾಗ ಅವಳ ಮಾನಪ್ರಾಣಗಳನ್ನು ರಕ್ಷಿಸಿದ್ದನ್ನು ನಾವು ನೋಡಿದ್ದೇವೆ. ಆ ರೀತಿಯಾಗಿ ಎಲ್ಲರನ್ನ ರಕ್ಷಿಸುವ ಉದಾರತೆಯನ್ನು ಹೊಂದಿರುವಂತಹ ಪರಮಾತ್ಮ ಎಲ್ಲ ವಿಧವಾಗಿಯೂ ಕೂಡ ಸಂರಕ್ಷಕನಾಗಿದ್ದಾನೆ. ಪರಮಾತ್ಮನು ಭಕ್ತರನ್ನು ಅನುಗ್ರಹಿಸಿದ ಅನೇಕ ಸಂದರ್ಭಗಳನ್ನು ನಾವು ನೋಡಬಹುದು. ಪರಮಾತ್ಮನು ಅನೇಕ ವಿಧವಾದಂತಹ ರೀತಿಯಲ್ಲಿ ಭಕ್ತರನ್ನು ಅನುಗ್ರಹಿಸಿದ್ದನ್ನು ನಾವು ಗಮನಿಸಬಹುದು. ಸಮಸ್ತ ಪುರಾಣಗಳು, ಎಲ್ಲ ಅವತಾರಗಳು ಭಕ್ತ ರಕ್ಷಣೆ ಎನ್ನುವಂತಹ ಪ್ರಧಾನವಾದ ಉದ್ದೇಶವನ್ನು ಹೊಂದಿದೆ ಎನ್ನುವುದನ್ನು ನಾವು ಮರೆಯುವಂತಿಲ್ಲ. ಮತ್ಸ್ಯಾವತಾರದಲ್ಲಿ ಎಲ್ಲ ಜೀವಜಂತುಗಳನ್ನು ರಕ್ಷಿಸುವ ಪ್ರಯತ್ನವನ್ನು ಪರಮಾತ್ಮ ಪ್ರೋತ್ಸಾಹಿಸಿದ್ದಾನೆ. ಅದೇ ರೀತಿಯಲ್ಲಿ ನರಸಿಂಹನಾಗಿ ಆಪತ್ತಿನಲ್ಲಿ ಸಿಲುಕಿದ್ದಂತಹ ಪ್ರಹ್ಲಾದನನ್ನು
ರಕ್ಷಿಸುವುದರ ಮೂಲಕ ತನ್ನ ಉದ್ದೇಶವನ್ನು ಸ್ಪಷ್ಟಪಡಿಸಿದ್ದಾನೆ. ಪರಶುರಾಮ ಅವತಾರದಲ್ಲಿ ನಿಷ್ಕಪಟರಾಗಿರುವ ಪಾಪರಹಿತರಾಗಿರುವ ಕ್ಷತ್ರಿಯರನ್ನು ಕೂಡ ಹಿಂಸಿಸುವ ಪ್ರವೃತ್ತಿಯನ್ನು ಹೊಂದಿರುವ ಕಾರ್ತವೀರ್ಯಾರ್ಜುನನಂತಹ ರಾಕ್ಷಸರುಗಳನ್ನು, ರಾಕ್ಷಸ ಬುದ್ಧಿಯಿಂದ ಪ್ರವರ್ತಿಸುವಂತಹ ವ್ಯಕ್ತಿಗಳನ್ನು ಸದೆಬಡಿಯುವುದರ ಮೂಲಕ ತಾನು ಧರ್ಮರಕ್ಷಕರ ರಕ್ಷಕ, ಧರ್ಮಗೋಪ್ತ ಎನ್ನುವಂತಹ ಮಾತನ್ನು ಪರಮಾತ್ಮ ನುಡಿದಿದ್ದಾನೆ. ಅದೇ ರೀತಿಯಲ್ಲಿ ಕಲಿಯುಗದಲ್ಲಿಯೂ ಕೂಡ ಅನೇಕ ಸಂದರ್ಭಗಳಲ್ಲಿ ತನ್ನ ಅಪ್ರತಿಹತವಾದ ಮಹಿಮೆಯನ್ನು ಮಂಡಿಸುತ್ತಾ ವಿವಿಧ ಸ್ಥಾನಗಳಲ್ಲಿ, ವಿವಿಧ ಕ್ಷೇತ್ರಗಳಲ್ಲಿ ವಿಧ ವಿಧವಾದಂತಹ ರೀತಿಯಲ್ಲಿ ಭಕ್ತರನ್ನು ಕಾಪಾಡುತ್ತಾ ಬಂದಿದ್ದಾನೆ. ಆ ರೀತಿಯಾಗಿ ಪರಮಾತ್ಮನು ಎಲ್ಲರನ್ನೂ ಕಾಪಾಡುವ ದೃಢವಾದಂತಹ ದೀಕ್ಷೆಯನ್ನು ಹೊಂದಿದ್ದಾನೆ. ಅಂತಹ ಪರಮಾತ್ಮನು ಸದಾ ಸರ್ವದಾ ನಮ್ಮೆಲ್ಲರನ್ನೂ ಕೂಡ ರಕ್ಷಿಸಲಿ. ಸಮಸ್ತ ಲೋಕಗಳಿಗೆ ರಕ್ಷಕನಾಗಿರುವಂತಹ ಪರಮಾತ್ಮನು ನಮ್ಮೆಲ್ಲರನ್ನೂ ಕೂಡ ಅನುಗ್ರಹಿಸಲಿ. ಇದೀಗ ಮಾಂಗಲ್ಯ ಧಾರಣೆಯ ಸಂದರ್ಭ ಸನ್ನಿಹಿತವಾಗಿದೆ. ಪರಮಾತ್ಮನ ಕರಕಮಲ ಸ್ಪರ್ಶವನ್ನು ಪಡೆದಿರುವ ಮಾಂಗಲ್ಯಗಳು ಶ್ರೀದೇವಿ ಭೂದೇವಿಯರ ಕೊರಳನ್ನು ಅಲಂಕರಿಸಲಿವೆ. ಈ ಮಂಗಳಮಯವಾದ ಮುಹೂರ್ತವನ್ನು ವೀಕ್ಷಿಸೋಣ. सोमगं राजानमसृजतां तन्त्रगो वेदा अन्वसृज्यन्तां तान् हस्ते कुरुताम् अदः सीता सावित्री श्रीदेव्यै नमः माङ्गल्यधारणं करोमि. प्रजापतिस्वामगुं राजानमसृजतां तन्त्रयो वेदा अन्वसृज्यन्तां तान् हस्ते कुरुताम् अदः सीता सावित्री भूदेव्यै नमः माङ्गल्यधारणं करोमि. माङ्गल्यधारणमुहूर्तस्तु मुहूर्तोऽस्तु. మీకు నమరును మిక్కిలి వేడుకలెల్ల కైకొని నేమెల్ల చూడగంటిమిగదే. మీకు నమరును మిక్కిలి వేడుకలెల్ల కైకొని నేమెల్ల చూడగంటిమిగదే. మీకు నమరును మిక్కిలి వేడుకలెల్లా. సింగారరాయడుగదే చిత్తజగురుడుగదే. సింగారరాయడుగదే చిత్తజగురుడుగదే. అంగవించి నిన్ను పెండ్లాడినవాడు సింగారరాయడుగదే. చిత్తజగురుడుగదే అంగవించి నిన్ను పెండ్లాడినవాడు. బంగారు పతిమవు పాలవెల్లి కూతురవు. బంగారు పతిమవు పాలవెల్లి కూతురవు. అంగన నీవు దేవులవైతివిగదే.
అంగన నీవు దేవులవైతివిగదే మీకు మీకు నమరును మిక్కిలి వేడుకలెల్ల కైకొని నేమెల్ల చూడగంటిమిగదే మీకు మీకు నమరును మిక్కిలి వేడుకలెల్ల కాంచనపు దట్టివాడు కౌస్తుభంపు మణివాడు కాంచనపు దట్టివాడు కౌస్తుభంపు మణివాడు మంచితనమున నీకు మగడుగదేవాడు కాంచనపు దట్టివాడు కౌస్తుభంపు మణివాడు మంచితనమున నీకు మగడుగదేవాడు మించు సిరుల దానవు మేటి తమ్మిపై దానవు మించు సిరుల దానవు మేటి తమ్మిపై దానవు ఎంచగనితని ఉరము ఎక్కితివి గదవే ఎంచగనితని ఉరము ఎక్కితివి గదవే మీకు మీకు నమరును మిక్కిలి వేడుకలెల్ల కైకొని నేమెల్ల చూడగంటిమిగదే మీకు మీకు నమరును మిక్కిలి వేడుకలెల్ల ఇమాన్ లాజానామపామి సమృద్ధికరణాన్ మమ తుభ్యం చ సంవదనాత్ తదగ్నేరణుమన్యతాం యన్నారిపభ్రూతేగ్నౌ లాజానామపంతి దీర్ఘాయురస్తు మే పతిరేదంతాం జ్ఞాతయో మమ స్వాహా ఇమాన్ లాజానామపామి సమృద్ధికరణాన్ మమ తుభ్యం చ సంవదనాత్ తదగ్నేరణుమన్యతాం యన్నార్యపభ్రూతేగ్నౌ లాజానామపంతి దీర్ఘాయురస్తు మే పతిరేదంతాం జ్ఞాతయో మమ స్వాహా ఓం భూస్వాహ ఓం భువస్వాహ ఓం శివస్వాహ ఓం భూర్భువస్వస్వాహ అవితేనమగ్గుస్తాదేవ సవిదప్రాసాభిః ప్రాణానాగమ్య అస్యాం శోతో శ్రీ సునాసునః వైవాహిక మహోత్సకర్మాంగం ఔపాసనాగ్నుళహోమాంతే శోషప్రాయశ్చిత్తార్థం అత విష్ణావతిర్ఘోష్యే అవితరమన్యస్వ నదిరమన్యస్వ సహస్రమన్యస్వ దేవసవిదప్రసువాం ఓం మతో దేవా అవంతనాగతో విష్ణుర్విచక్రమే పృథివ్యా సప్తదా విస్వాహ ఇదం విష్ణుర్విచక్రమే త్రేధానదతే పదం సమోఢమస్య భాగం సురే స్వాహ త్రీణి పదా విచక్రమే విష్ణుర్గోపాదాభ్యः ఉదర్మాన్ ధారయన్ స్వాహ విష్ణో కర్మాణి పశ్యతగతో తాని వస్పతే ఇంద్రస్సగజ్జస్సగా స్వాహ అద్విష్ణోః పరమం పదకం సదా పశ్యంతి సూరయः యోజక్షరాగతగ్గ స్వాహ అద్యప్రాసో విపణ్యవో జాగ్రవాకం సవిందతే విష్ణు ఆర్యత్పరమం పదగ్గ స్వాహ ఓం భూస్వాహ ఓం భువస్వాహ ఓం శివస్వాహ ఓం భూర్భువస్వస్వాహ ఔదైనమగ్గుస్తాదేవ సవిదప్రాసాభిః ప్రాణానాగమ్యాం అస్యాం శోతో శ్రీ శ్రీనివాసనః వైవాహిక మహోత్సకర్మాంగం ఔపాసనాగ్నోతోమం కరిష్యే అవితరమన్యస్వ అవితరమన్యస్వ స్వస్తిరమన్యస్వ దేవసవిదప్రసవాం ఓం యస్సకర్మణో త్రిచంద్వాని మహాకరం అగ్నగే స్వాహ అగ్నగేన్నాథాగ స్వాహ అగ్నగేన్నపతగే స్వాహ ప్రజాపతగే స్వాహ ఇంద్రాగ స్వాహ విశ్వేభ్యో దేవేభ్య స్వాహ సర్వాభ్యో దేవతాభ్య స్వాహ సర్వత్రైవాదుష్టకం సర్వత్రైవానాదిష్టం తదోష్మై స్వాహ అగ్నగే సుష్టకృతయ స్వాహ వాస్తుపతే నమో వాస్తుపతయే స్వాహ ఇష్టేభ్య స్వాహ ప్రజనిష్టేభ్య స్వాహ భేషం దృష్ట్యై స్వాహ నిష్కృత్యై స్వాహ గౌరాద్యై స్వాహ దైవీభ్య స్వాహ తనోభ్య స్వాహ మృధ్యై స్వాహ సమృద్ధ్యై స్వాహ సర్వసమృద్ధ్యై స్వాహ ఓం యదో ఓషధి చైమహి స్వాహ సమదసి తేజోజితే జోమగిదే స్వాహ యమస్య ధీమహి మృత్యోర్మే పాగ స్వాహ शुक्षुर्मे पाग स्वाहा वायोर्धीमहि प्राणान्मे पाग स्वाहा ब्रह्मणो धीमहि बुद्धिं मे पाग स्वाहा अग्निर्भुक्तग् स्वाहा वेदिर्भुक्तग् स्वाहा द्योर्भुक्तग् स्वाहा पृथिवीभुक्तग् स्वाहा अग्निर्जीर्णग् स्वाहा वेदिर्जीर्णग् स्वाहा द्योर्जीर्णग् स्वाहा पृथिवीजीर्णग् स्वाहा
ಓಂ ಸಪ್ತತೆ ಅಗ್ನೇ ಸಮಿಧ ಸಪ್ತ ಜಗ್ಮಾ ಸಪ್ತ ಋಡಗ ಸಪ್ತಧಾಮ ಪ್ರಗಾನಿ ಸಪ್ತಹೋತ್ರ ತುಧಾತ್ಮ ಗದಂತೆ ಸಪ್ತಗೋ ನೀರಾರ್ಪಣಸ್ವ ತೇನ ಸ್ವಾಹಾ ಪ್ರಧಾನ ವಿದ್ವಾನ ನಷ್ಟ ಪ್ರತೇನ ಪೂರ್ಣಮಾಪತಿಂಜುಷ ವಿಮನಸಾ ಪ್ರಜಾಪತಗೆ ಸ್ವಾಹಾ ಆದ್ಯಶೇಷಂ ಇಂದ್ರಾಯ ಜಹೋಮಿ ಸ್ವಾಹಾ ಅಗ್ನಿಸ್ತೃಪ್ಯದೋ ವೇದಸ್ತೃಪ್ಯದೋ ದ್ಯೋಸ್ತೃಪ್ಯದೋ ಪೃಥಿವೇಸ್ತೃಪ್ಯದೋ ಬ್ರಹ್ಮಾದ್ಯಾಸ್ತೃಪ್ಯಂತಾಂ ಹೈತೇನಮಗ್ರಸ್ತಾದೇನಮಗ್ರಸ್ತಾದೇವ ಸವಿದ ಪ್ರಾಸಾವಿ ದಕ್ಷಿಣ ಉತ್ತರತೋ ಅವಾಹಿತಾನ್ ದೇವತಾಭ್ಯೋ ನಮಃ ಗದಾಸ್ಕಂಸ್ಥಾನಂ ಪ್ರತಿಷ್ಠಾಪಯಾಮಿ ಸ್ವಬಲಾರ್ಥಂ ಕ್ಷೇಮಾಯ ವಿತ್ರಂ ಮೇ ಭೋಗಾಃ ಪೂರ್ಣಮತಿ ಪೂರ್ಣಂ ಮೇ ಭೋಗಾಃ ಸರ್ವಂ ಮೇ ಭೋಗಾತ್ ಅಕ್ಷತಮಕ್ಷತ್ಯೇಜುಹೋಮಿ ಅಕ್ಷತಾಮೇ ಕ್ಷೇಷ್ಟಾಃ ಪ್ರಾಚ್ಯಾಂ ದಕ್ಷಿಣಾಗಾಂ ಉದೀಚ್ಯಾಂ ಪ್ರತೀಚ್ಯಾಂ ಊರ್ಧ್ವಾಗಾಂ ಅಧರಾಗಾಂ ಮಾರ್ಜಗಂತಾಂ ಪಶ್ಚಿಮದಃ ಪ್ರಜೋಪನಗಾಂ ದಕ್ಷಿಣದಃ ಪ್ರಜೋಪನಗಾಂ ಉತ್ತರದಃ ಪ್ರಜೋಪನಗಾಂ ಪಶ್ಚಿಮದಃ ವಿಷ್ಣೋ ಸುಧರ್ಮಸಿ ದಕ್ಷಿಣದಃ ವಿಷ್ಣೋ ಸುಧರ್ಮಸಿ ಉತ್ತರದಃ ವಿಷ್ಣೋ ಸುಧರ್ಮಸಿ ಪ್ರಾಚ್ಯಾಂ ವಿಷ್ಣೋ ಸುಧರ್ಮಸಿ ಸರ್ವಾನ್ ಪ್ರಥಮೋಕ್ಯ ಗಂಧಂ ವಿಸೃಜ್ಯ ಅದ್ವಿಪ್ರೋಕ್ಷ್ಯ ಆಪ್ಯಾಗಂತಾಮಿತಿ ಜುಹೋತಿ ಆಪ್ಯಾಗಂತಾಮೂರ್ಧಯೋಮೃತಾಂ ವಸಂತಿಮೇರಯ ಸ್ವಾಹಾ ಸುದ್ಯಂತಾಂ ದೇವಸನಗಂ ಸುದ್ಯಂತಾಂ ದೇವಸನಂ ಭೂತಿಸ್ಮಾತೆ ಲಭತೆ ನಿತ್ಯಗಂ ಸರ್ವಯಜ್ಞಕೃತಂ ಭವೇತ್ ಆದ್ಯಮಾಲತಗಾರ್ಭೂತಿಃ भूतिस्मातेन लभते नित्यगुं सर्वयज्ञकृतं भवेत् अग्निमार्तगोर्भूतिः आदित्यः सोमो नमः प्रगाकुशं जपदग्ने कश्यपस्य प्रगाकुशं यद्देवानां प्रगाकुशं तन्मे अस्तत्प्रगाकुशं दीर्घागुत्वागा फलागा तथागाभं जपसे प्रगाकुशम् आपो विष्टामघोपस्थानभूते धातना आपो धनयता जनः यत्ते अग्ने तेजस्तेनाहं तेजस्वी यत्ते अग्ने हरस्तेनाहं हरस्वी भूयासं मयि मेधां मयि प्रजां मयि अग्निस्थितं मयि मेधां मयि प्रजां मयि इन्द्रियन्द्रियं ददातु मयि मेधां मयि प्रजां मयि सूर्यो भ्राजो ददातु कालेन वाचाबुद्ध्यात्मदात्रे स्वात् सर्वं सकलं परस्मै नारायणाय समर्पयामि ओं श्री श्रीनिवासार्पणमस्तु ब्रह्मणे नमः सोमाय नमः पुनः पाद्यं पुनर्घ्यं पटाचणीयं समर्पयामि यदासकं यथासकं प्रतिष्ठापयामि भवनार्थं क्षेमाय अग्नये नमः आयुर्गच्छ ब्रह्मार्पणमस्तु सर्वं श्री श्रीभूमिलीला समेत श्री श्रीनिवासार्पणमस्तु ಜಗನ್ನಾಯಕನಾದ ಶ್ರೀನಿವಾಸನ ಕಲ್ಯಾಣೋತ್ಸವದ ಎಲ್ಲ ವಿಧಿವಿಧಾನಗಳನ್ನು ವೀಕ್ಷಿಸಿದ್ದಿರಿ. ಇದೀಗ ವಾರಣಮಾಯಿರಂ ಎನ್ನುವ ಪ್ರಕ್ರಿಯೆಯನ್ನು ವೀಕ್ಷಿಸುತ್ತೀರಿ. ಗೋದಾದೇವಿ ಪರಮಾತ್ಮನನ್ನು ಎಲ್ಲ ವಿಧವಾಗಿಯೂ ಆಶ್ರಯಿಸಿದವಳು. ಪರಮಾತ್ಮನ ಜೊತೆಗೆ ನಿರಂತರವಾಗಿ ಮಾತನಾಡುವುದು, ಪರಮಾತ್ಮನನ್ನೇ ಸರ್ವತ್ರ ವೀಕ್ಷಿಸುವುದು, ಪರಮಾತ್ಮನ ಜೊತೆಗಿದ್ದಂತೆ ಭಾವಿಸುವುದು, ಹೀಗೆ ಅವಳ ಜೀವನದ ಹಗಲು ರಾತ್ರಿಗಳೆರಡರಲ್ಲಿಯೂ ಪರಮಾತ್ಮನು ಇಲ್ಲದೇ ಇರುವಂತಹ ಒಂದು ಕ್ಷಣವೂ ಇಲ್ಲ. ಆ ರೀತಿಯಾದಂತಹ ತನ್ಮಯತ್ವದಿಂದ ಪರಮಾತ್ಮನನ್ನು ಆಶ್ರಯಿಸಿದಿ.
ತನ್ನ ವಿಶೇಷವಾದಂತಹ ನಿರ್ಮಲವಾದ ಭಕ್ತಿಯಿಂದ ಪರಮಾತ್ಮನನ್ನು ಆರಾಧಿಸಿ ಕೃತಕೃತ್ಯಳಾಗಿದ್ದಾಳೆ. ಗೋದಾದೇವಿಯ ಭಕ್ತಿಯಷ್ಟು ನಿರ್ಮಲವಾದದ್ದು, ಭಕ್ತಿಯಷ್ಟು ಸರಳವಾದದ್ದು ಎನ್ನುವುದನ್ನು ಕೂಡ ತಿಳಿಯಪಡಿಸಿದ್ದಾಳೆ. ಗೋದಾದೇವಿ ಭಕ್ತಿಗೆ ಶಾಸ್ತ್ರಗಳ ಅನಿವಾರ್ಯತೆ ಇಲ್ಲ, ಭಕ್ತಿಗೆ ಆಚಾರಗಳ ನಿಯಮಗಳಿಲ್ಲ. ಭಕ್ತಿಗೆ ಅತ್ಯಂತ ಪ್ರಧಾನವಾದದ್ದು ಹೃದಯ ಎನ್ನುವುದನ್ನು ತನ್ನ ಜೀವನದ ಮೂಲಕ ತಿಳಿಯಪಡಿಸುವುದಷ್ಟೇ ಅಲ್ಲದೆ, ಭಕ್ತಿಯನ್ನು ಹೊಂದಿರುವಂತಹ ವ್ಯಕ್ತಿಗಳು ಪರಮಾತ್ಮನನ್ನು ನೋಡಬಲ್ಲರು, ಪರಮಾತ್ಮನನ್ನು ಆಶ್ರಯಿಸಬಲ್ಲರು, ಪರಮಾತ್ಮನ ಪರಿಪೂರ್ಣವಾದಂತಹ ಕೃಪೆಯನ್ನು ಪಡೆದುಕೊಳ್ಳಬಲ್ಲರು ಎನ್ನುವುದನ್ನು ಸ್ಪಷ್ಟಪಡಿಸಿದ್ದಾಳೆ. ಅವಳ ಜೀವನದಲ್ಲಿ ಅದನ್ನು ನಿರೂಪಿಸಿದ್ದಾಳೆ. ಗೋದಾದೇವಿಯ ಕಲ್ಯಾಣ ಲೋಕಪ್ರಸಿದ್ಧವಾಗಿ ನಡೆದಿದೆ. ಸಾಕ್ಷಾತ್ ಪರಮಾತ್ಮನೇ ವರನಾಗಿ ಆಗಮಿಸಿದ್ದಾನೆ. ತನ್ನ ದೇವತಾಗಣಗಳನ್ನು ಬಂಧುಗಳ ಗಣವನ್ನಾಗಿಸಿಕೊಂಡು ಮೇಳತಾಳಗಳೊಂದಿಗೆ ಆಗಮಿಸಿ ಗೋದಾದೇವಿಯನ್ನು ಪರಿಗ್ರಹಿಸಿದ್ದಾನೆ. ಅಂತಹ ಗೋದಾದೇವಿಯ ದಿವ್ಯವಾದಂತಹ ಚರಿತ್ರೆ ಭಕ್ತರೆಲ್ಲರಿಗೂ ಅತ್ಯಂತ ಸ್ಫೂರ್ತಿದಾಯಕವಾದದ್ದು. ಗೋದಾಮಾಲೆ ಎನ್ನುವುದು ಕೂಡ ಅತ್ಯಂತ ಪ್ರಸಿದ್ಧವಾದದ್ದು. ಗೋದೆಯು ಹೆಣೆದಂತಹ ಮಾಲೆಯನ್ನೇ ಪರಮಾತ್ಮ ಸದಾ ಸರ್ವದಾ ತನ್ನ ಅಲಂಕಾರಕ್ಕಾಗಿ ಬೇಡುತ್ತಿದ್ದ ಎನ್ನುವುದನ್ನು ನಾವು ಕಾಣುತ್ತೇವೆ. ಆ ರೀತಿಯಾಗಿ ಪರಮಾತ್ಮನ ಅಲಂಕಾರಕ್ಕೆ ಬೇಕಾದಂತಹ ಮಾಲೆಯಾಗಿ ತಾನು ವಿರಾಜಮಾನಳಾಗಿದ್ದಾಳೆ. ಆದ್ದರಿಂದ ಈ ಮಾಲಾ ಪರಿವರ್ತನೆ ಎನ್ನುವ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಅತ್ಯಂತ ವಿಶಿಷ್ಟವಾದದ್ದು ಎನ್ನುವುದನ್ನು ನಾವು ಈ ಸಂದರ್ಭದಲ್ಲಿ ಅರ್ಥೈಸಿಕೊಳ್ಳಬೇಕು. ಮುಂದೆ ನಡೆಯುವ ಅಕ್ಷತಾರೋಪಣೆ ಮೊದಲಾದ ಎಲ್ಲ ಕಾರ್ಯಕ್ರಮಗಳು ಕೂಡ ನಡೆದು ಬರಲಿಕ್ಕಿದೆ. ಆ ಎಲ್ಲ ವಿಧಿವಿಧಾನಗಳನ್ನು ವೀಕ್ಷಿಸಿ ನಾವೆಲ್ಲರೂ ಧನ್ಯರಾಗೋಣ. ಶ್ರೀ ವೆಂಕಟನಾಥನ ಪರಿಪೂರ್ಣವಾದಂಥ ಅನುಗ್ರಹವನ್ನು ಪಡೆದು ಕೃತಾರ್ಥರಾಗೋಣ. ಸರ್ವೇ ಭವಂತು ಸುಖಿನಃ, ಸರ್ವೇ ಸಂತು ನಿರಾಮಯಾಃ, ಸರ್ವೇ ಭದ್ರಾಣಿ ಪಶ್ಯಂತು, ಮಾ ಕಶ್ಚಿತ್ ದುಃಖಭಾಗ್ ಭವೇತ್. ಓಂ ಶಾಂತಿ ಶಾಂತಿ ಶಾಂತಿ. ಮುಂದೆ ನಡೆಯುವ ಅಕ್ಷತಾರೋಪಣೆಯ ಪ್ರಕ್ರಿಯೆಯನ್ನು ವೀಕ್ಷಿಸಿ ಸರ್ವೇ ಭವಂತು ಸುಖಿನಃ. ಪಸಿಡಿಯ ಕ್ಷತಲಿವೆ ಪಟ್ಟರೋ ವೇಗಮೆರಾರೋ. ಓ ಪಸಿಡಿಯ ಕ್ಷತಲಿವೆ ಪಟ್ಟರೋ ವೇಗಮೆರಾರೋ. దెసల పేరటాండ్లు దేవుని పెండ్లికిని పసిడియ క్షతలివే పట్టరు వేగమెరారు. దెసల పేరటాండ్లు దేవుని పెండ్లికిని పసిడియ క్షతలివే పట్టరు వేగమెరారు. ఆ శ్రీ వెంకటేశ్వరునికి శ్రీ మహాలక్ష్మికి దైవికపు పెండ్లి ముహూర్తము నేడు. శ్రీ వెంకటేశ్వరునికి శ్రీ మహాలక్ష్మికి దైవికపు పెండ్లి ముహూర్తము నేడు.
కావించి భేరులు మ్రోసే గరుడ ధ్వజం బెక్కే కావించి భేరులు మ్రోసే గరుడ ధ్వజం బెక్కే దేవతలు రారో దేవతలు రారో దేవుని పెండ్లికి కావించి భేరులు మ్రోసే గరుడ ధ్వజం బెక్కే దేవతలు రారో దేవుని పెండ్లికి నీ పసిడి అక్షతలివే పట్టరో వేగమే రారో ఆ కందర్పజనకునికి కమలాదేవికి పెండ్లి పందిలి లోపల తలబాలు నేడు కందర్పజనకునికి కమలాదేవికి పెండ్లి పందిలి లోపల తలబాలు నేడు గంధము విడమిచ్చేరు కలువడాలు కట్టిరి గంధము విడమిచ్చేరు కలువడాలు కట్టిరి అందుక మునులు రారో హరి పెండ్లికి నీ